नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर भारत समेत देश भर के विभिन्न हिस्सा में भारी बारिश जारी बाटे। मौसम विभाग क मानल जाओ त अगले 4 से 5 दिन के दौरान उत्तर पश्चिम भारत के अधिकांश भाग में एक्टिव मानसून क स्थिति रहे वाला बा। एकरे चलते उत्तर भारत में भारी बारिश के चेतावनी जारी कल गई बाटे। पश्चिमी उत्तर प्रदेश में 31 जुलाई के भारी बारिश का अनुमान बाटे। एकरे अलावा 30 जुलाई से पूर्वी भारत के राज्यन में भी भारी बारिश की गतिविधियां बढ़े वाली बाटे। उत्तर भारत समेत देश भर के कई हिस्सा में भारी बारिश जारी बाटे, लेकिन उत्तर प्रदेश के लोगन के अभी भी सक्रिय मानसून का इंतजार बाटे और भीषण गर्मी से परेशान लोगन का हाल बेहाल बाटे। पश्चिमी उत्तर प्रदेश से लगाए पूर्वांचल तक के लोग भारी बारिश के इंतजार कर रहल बाटे, जेकरे चलते मौसम सुहावना होखे और पारा में भी गिरावट देखे के मिले। आपकी बता दें कि दिल्ली से सटल इलाका नोएडा, गाजियाबाद, मेरठ, आगरा, मथुरा के लोग भी अब भीषण गर्मी से परेशान बाटे। मानसून जब सक्रिय भइल रहे तभी भी पश्चिमी उत्तर प्रदेश में भारी बारिश देखे के ना मिलल और पश्चिमी उत्तर प्रदेश के किसान भी लगातार एक्टिव मानसून का इंतजार कर रहल बाने ताकि खेतन में पानी लगे और धान का रोपिया कल जा सके। वहीं पूर्वांचल के इलाका में जब मानसून एक्टिव रहे तो गोरखपुर, देवरिया, बलिया, बस्ती, कुशीनगर, मऊ के आसपास के इलाका में लगातार बारिश देखे के मिलल रहे, जेकरे बाद सड़कन पे जल जमाव से लेके नदियन का जलस्तर भी खतरा के निशान से ऊपर पहुंच गए रहे, जेकरे कारण नेपाल से सटल इलाका सिद्धार्थनगर, बस्ती, गोंडा, गोरखपुर, महाराजगंज, कुशीनगर में बाढ़ जैसन स्थिति भी उत्पन्न हो गई रहे। इधर सरयू से लगाए यानी कि बलिया, मऊ, बरहज, भागलपुर समेत कई जिला में बाढ़ जैसन स्थिति उत्पन्न भइल रहे, लेकिन नदियन का जलस्तर भी अब धीरे धीरे कम हो चुकल बाटे और पारा भी लगातार दिन प्रतिदिन बढ़त जा रहल बाटे। राजधानी लखनऊ के आसपास के इलाका, कानपुर, उन्नाव, लखीमपुर खीरी, सीतापुर के आसपास के इलाका में भी अब लोग भारी बारिश का इंतजार कर रहल बाटे। मौसम विभाग का मानल जाओ तो 31 तारीख के बाद उत्तर प्रदेश का मौसम बदली और उत्तर प्रदेश के कई जिला में भारी बारिश का अनुमान बाटे। खासकर पूर्वांचल के क्षेत्र गोरखपुर, देवरिया, बलिया, बस्ती, वाराणसी और प्रयागराज समेत फूलपुर मछली शहर के आसपास के इलाका में भारी बारिश देखे के मिली और वहीं राजधानी लखनऊ के पास के इलाका बाराबंकी, लखनऊ, कानपुर, उन्नाव के आसपास के इलाका में भारी बारिश हुई।